कोड़े कायाऊं तुझ लिखन लख हजार जीअ सब कह जीअ से दर्शन धारो धार प्रेम तुंहिंजा पार कहिड़ा थी कहिड़ा थी। वाह वाह हाणे आउं साईं गुलाम सूद ॻाल्हि बैत जे पस मंज़र ते थोरो ॻाल्हायूं। वाह गुलाम सूद जानी बाबा ही वो जेको बैत आहे न बड़ा ॾिसो ही सर्द वहदत ता कसरत थी कोड़े कायायूं बड़े ही ही माना डाइवर्सिटी जो हिकिड़ो अहिड़ो साइंस जो सुवालु आहे जंहिंमें जेके कसरतूं आहिनि उन्हनि कसरतुनि में लतीफ़ साईं वहदत खे कीअं थो तलाश करे ॻाल्हि ॿुधाई वहदत खे लतीफ़ साईं तलाश कीअं थो करे कोड़े कायाऊं तुझे लिखन लख हजार लिखण लख हज़ार यानी तो कई तशबीह पिया ॾियनि हर को पंहिंजी तशबीह थो ॾिए सभु कंहिंजी असीं जीअं सभु कंहिंजी असीं दर्शन दारोदार हाणे असांजूं सूरतूं सभिनी जूं अलॻि अलॻि आहिनि सही पर सभिनी सां जीअं करिणो आहे जीअं माना प्रेम करिणो आहे मोहबत करणी आहे असांखे हिक ॿिए सां एॾी त हिक ॿिए खे पहचाइणो आहे जो असां सभु हिकु थी वञूं ऐं लतीफ़ साईं वहदतुल वजूदी सूफ़ी आहे ऐं हुनजी जेका मंज़िल आहे हुनजो जेको पंध आहे उहो हिन समूरी काइनात खे हिकिड़ी वहदत में ॾिसणु आहे हिकिड़ाई में ॾिसणु आहे रुगो इंसाननि खे न पर जेके जीवतूं आहिनि जेके लकाव आहिनि काइनात हज़ार जिन्सूं सभु इहे सभु हिकिड़ी वहदत में हुनखे ॾिसणी तॾहिं वञे त आख़िरी सभिनी खां प्रेम तुंहिंजा पार ऐं कहिड़ा थी कहिड़ा चए थो ए प्रेम जंहिं तूं काइनात खे ख़लकियो आहे ऐं तुंहिंजा पार माना तुंहिंजा दलील कहिड़ा ॾेई कहिड़ा ॾियां कोई हिकिड़ो दलील हुजे त ॾिया न ऐं दलील छाजा उन वहदत जा जंहिं वहदत जो मुतलाशी लतीफ़ आहे जंहिं वहदत जी तलाश में लतीफ़ आहे 3 सदियूं गुज़री चुकियूं आहिनि अॼु ताईं असां हलबियो वियो आहे त असां भेटाई साईं खे उन अंदाज़ में सम्झी न सघिया आहियूं ऐं जॾहिं सम्झी न सघिया आहियूं त असां हालत इहा आहे त ॿिनि वक़्तनि जी माने जे लाइ परेशान आहियूं समाज किथे बीठो आहे सिंध किथे बीठी आहे दुनिया किथे बीठी आहे आलम किथे बीठो आहे जंहिंजा हू ख्वाब ॾिसी वियो हुयो लतीफ़ साईं तारीफ़ साईं वॾो तूं लतीफ़ साईं जो पारखू हुई ऐं हिकिड़ो कमाल जो पारखू हुई त हाणे बैत ॾिसो वञी किथे पढ़ियो अथई माना काइनाती बैत आहे इहो रुगो समाज न आहे पर इहो काइनाती बैत आहे त प्रेम तुंहिंजा पार कहिड़ा चई कहिड़ा चवां कहिड़ा चई कहिड़ा चवां पर लतीफ़ साईं कहिड़ा चई कहिड़ा चवां लतीफ़ साईं जी ॿोली वरी इहा आहे त तुंहिंजा जेके पार आहिनि तुंहिंजा जेके ॾस आहिनि तुंहिंजा जेके दलील आहिनि उहे एॾा अणगणिया आहिनि जो कहिड़ा दलील ॾेई कहिड़ा दलील ॾियां ऐं दलील छाजे लाइ इहा शइ असांखे ज़हन में रखणी आहे छाजे लाइ दलील प्रेम जे लाइ हिकिड़ाई जे लाइ मोहबत जे लाइ ऐं समूरी इंसानियत जी जेका वननेस आहे जेका हिकिड़ाई आहे उनजे लाइ ऐं जॾहिं इंसानियत में हिकिड़ाई पैदा थींदी असां सभई हिकु थी पवंदासीं त असांजी तरक़ी असांजी धरती असांजी सरती असांजो संसार असांजो सभु कुझु तरक़ी जे कहिड़े मेराज ते हो उन मेराज ते जिथे सबका पसे प्रिय हलो हलो काकतरे जिथे नींह उछल न का छल न पल सबका पसे प्रिय खे माना इंसानी आज़ादियुनि जो हिकिड़ो अहिड़ो समाज अॾिजी वेंदो जॾहिं असां हिकिड़ाई खे ॻोल्हे तलाश करे हथु करे ऐं असीं उनजो हिसो थींदासीं त पोइ अहिड़ो समाज अॾिजी पवंदो लतीफ़ साईं अहिड़ो समाज अहिड़ो मम्मी जो हिकिड़ो बैत कोन आहे जंहिंमें रूम साईं फरमाए थो त हीउ इश्क हिन इश्क खे लखे शाबसूं छो हिन किरोड़नि ज़र्म खे मिलाए छॾियो आहे हीअ उहा मोहबत जी साॻी ॻाल्हि आहे बेटा हा वाह साईं सो लतीफ़ साईं साईं उहा एॾी वॾी हस्ती आहे जो काश असां हुनखे सम्झी सघूं अॼोकी इहा जेका लतीफ़ी कचहरी आहे उन कचहरी जो जेको बोर आहे उहो तालिब साईं आहे तालिब साईं लतीफ़ साईं जो उहो पार्टू आहे जेको जंहिंखे अणगणिया बैत यादि आहिनि न रुगो यादि आहिनि पर वरी जॾहिं उनजी तशरीह करे थो त हिकिड़े अहिड़े जहान में माना हिकिड़ी अहिड़ी वादीअ में वठी थो वञे जंहिं वादीअ में मोहबतूं आहिनि जंहिं वादीअ में प्यारु आहे जंहिं वादीअ में हिकिड़ाई आहे जंहिं वादीअ में जिते हिकिड़ाई आहे त उते बराबरी आहे इंसानी बराबरी जो उहो तसवर आहे जेको तसवर दुनिया जे कंहिं बि फ़लसफ़ी जीअं लतीफ़ साईं इहो हिकिड़ो बैत आहे साईं
थोरो वरी हिन ते रोशनी विझो जीअं ॿियनि दोस्तनि खे तव्हां मुस्तफ़ीज़ थी सघनि तव्हां चओ त मुंहिंजे नाले पिया पर तव्हां उन कमाल जूं तशरीफ़ूं जीअं जीअं जले जग तीअं तीअं मूं ताक़ीद थिए थोरो गौर कजो जीअं जीअं झले जग तीअं तीअं मूं ताक़ीद थिए गहरियो तूं ॻाल्हियूं करे वैसे गुणूं वॻ लोक लताड़े निंड में पुछीअ लालण लॻ त आजाणी उरग बंभोरा ॿाहिरि थिए वाह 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 यानी तुंहिंजी जेका मुलाक़ात आहे महबूब सां उहा ॿिए पासे ते ॿी जाइ ते हीअ आम माण्हू सोच में रखे थो न हिते तुंहिंजी मुलाक़ात मुमकिन कोन्हे आयाणी ओरग बंभोरा ॿाहिरि थिए तालिब साईं हाणे ॻाल्हि तूं अहिड़ी करे वियो हुई जो भिटाई साईं जे फ़लसफ़े जो उहो सुवालु खणी आयो जेको सुवालु भिटाई खां घणो पोइ फ़लसफ़े वटि आयो भिटाई वटि अॻु हुई फ़लसफ़े जी दुनिया आहे त बाबा अक्सरत सिधे रस्ते ते न आहे उहो फ़लसफ़ो थो करे हा बिल्कुलु अक्सरत सिधे रस्ते ते आहे सिधे रस्ते ते न आहे हूंदी सच तनहा थींदो आहे सचाई तनहा थींदी आहे उन सां हुजूम तॾहिं गॾु जॾहिं मंज़िल खे वेझो थींदी आहे हाणे इहो जेको जीअं जीअं झले जग तीअं तीअं मूं ताक़ीद थिए तीअं तीअं मूं ताक़ीद थिए ऐं लोक वे न वारो असीं वहूं उभारा उहो भारो आहे अखि उल्टी धार वो उल्टो आम असीं इहा ॻाल्हि लतीफ़ करे वियो आहे न अखि उल्टी धार वो उल्टो आम असीं आम लोक त सिधे रस्ते ते न आहे न उहो त ॾाहो कोन्हे जेकॾहिं ॾाहो हुजे हा त आम लोक जी इहा हालत कोन हुजे हा त करे भिटाई चए थो न आम लोक खां उल्टो सोच आम लोक वांगुरु हा मुनफ़रद अलॻि सोच छाकाणि त सचाई उन जेको मुनफ़रदियत आहे उन में आहे सचाई हिन अंबोहनि में न आहे अंबोह त वीचारो ॿिनि वक़्तनि जी मानी जे लाइ परेशान आहे जेको चए आसुर नसुर जे पोयां भॻो होॾां भॻो होॾां भॻो होॾां अंबोह जो इहो कमु आहे तंहिं करे ऐं अंबोह रोकींदो हिन कजां हिन कर जीअं हू रोक थो तीअं मूंखे ताक़ीद थी थिए नसीहत में हुन जो रोकणु मुंहिंजे लाइ नसीहत आहे सच जी तलाश वारी हाणे कोई सिट गहरियो थो ॻाल्हियूं करे वैसे गुणूं वॻ यानी पूरो जेको धणो आहे इहो हलंदो अथव त निंड में गफ़लत में आहे गहरियो मथे गहरियो थो ॻाल्हियूं करे वैसे गुणूं वॻ लोक लताड़े निंड में पुछीअ लालण लॻ यानी हू जॾहिं सुतल हुजनि न तॾहिं तूं तलाश जुस्तजू जारी रख उन ध्यानु ज्ञान में वञूं ख़्याल में वञूं जॾहिं लोक खां आजो थी न पोइ सोच त इन लोक जो छा करिणो आहे इन खां अलॻि न इन लोक काइनात सभिनी लकाइण जो छा करिणो आहे हाणे भिटाई जो इहो फ़लसफ़ो तव्हां ज़रदश जे फ़लसफ़े में हलिया वञो उन खां उत्तम ताओइज़म में हलिया वञो उन खां उत्तम बीठो आहे कन्फ्यूशस में हलिया वञो उन खां उत्तम बीठो आहे इहे फ़लसफ़ी आहे पोइ त मज़हब बनिया हिकु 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 सुर जे हिकु हिकु दास्तान जे हिकु हिकु बैत ते वेही अकेलो वेही सोचे इहो दावा सां थो चवो अकेलो वेही तव्हां सोचींदा तव्हांखे घणा गणिया जेको रस्ता नज़र ईंदा हीअ ॿी बचो चले हिन जी हीअ माना थी सघे थी पोइ तव्हां ॾिसो त मूंखे मुंहिंजे नज़रिए खे वेझो पए कहिड़ी आहे हिन जी सोच उते त बीहारे छॾियो न इहो बि असांजे लाइ काफ़ी आहे हिकिड़ो सुहिणी जो हिकिड़ो बैत आहे वह तिख वाहुड़ तिख जित नीह तिख निराली वह तिख पाणी में तेज़ी आहे वह तिख वाहुड़ तिख पाणी जो जेको दरिया आहे उन में बि तिखाई आहे नीह तिख निराली पर मुंहिंजो जेको नीह आहे न उनजी तिख बि निराली आहे यानी मुनफ़रद आहे तेज़ी हुननि में बि आहे वहकिरे में बि तेज़ी आहे दरिया हर शइ पाणी हर शइ खे रोड़े वेंदो आहे को बि पाणी खे रोके न आहे सघियो अॼु ॾींहं ताईं पर भिटाई चयो न मुंहिंजो जेको नीह वारी छिक आहे न उहा थोरी मुनफ़रद आहे नीह तिख निराली हाणे ॾिसजांइ गौर कजांइ जन खे इश्क अमीक जो ख़िलवत ख़याली जंहिंखे अमीक जो इश्क आहे न हाणे अमीक उनाई खे बि चयो वेंदो आहे अमीक जूं कई मानाऊं हूंदियूं आहिनि हिते लतीफ़े जी माना कहिड़ी हूंदी अमीक यानी पूरी काइनात जंहिंमें ही पखी पखड़ जीत जानवर समुंड हर शइ अची वई जिन खे इश्क अमीक जो ख़िलवत ख़याली उहे अकेला ई वेठा पंहिंजो पाण सां चई वेठा हाणे चए थो वारी से वाली जिन हीअं वध करे हाणे कोई बि वरी ॾिजां अंधी वछूं कंदी वछूं तंजा लाइ न तिख यानी मुंहिंजी पूरी नज़र में हेॾा होॾा रुॻो वछूं ई वछूं हाणे वछूं इन करे जो मेहार वारो सुर सुहिणी आहे
उन में इहो ज़रूरी हो त कच्छ जो ज़िक्र बि हुजे। अंधीअ वछू कंधीअ वछू तंगियां लाइ न तिख, केतिरी बि मुंहिंजी नज़र सोच सोड़ी हुजे त हीअ जेका तिख आहे न इहा त उन मां निकिरी वेंदी न। तंगियां लाइ न तिख, सूरत जा साहड़ जी सॾील पंहिंजे ॾुख, ॾिख आहे हीअ लफ़्ज़ ॾुख न पढ़बो, सूरत जा साहड़ जी सॾील पंहिंजे ॾिख, यानी हीअ जेका हुनजी शिकिल आहे उहा मुंहिंजे वजूद लाइ सिंगार आहे, तयारी आहे। ॾिख जो मतिलबु आहे सेज, तयारी, सिंगार। सूरत जा साहड़ जी सॾील पंहिंजे ॾिख, पहाड़ तिनी विख ॾिनी सांभार सुखी। हीअ वाहड़ उन्हनि लाइ हिकिड़ी विख जे बराबरि आहे जंहिंखे महबूब यादि आहे, सांभारो वञे। महबूबो तव्हां ॿुधो न पंहिंजो तालिब साईं जो, तालिब साईं हिकिड़ो असांजो उहा सुखड़ी आहे सिंध जे लाइ, उहा सुखड़ी आहे जेका लतीफ़ साईं खे जंहिं अंदाज़ सां तालिब साईं खणे थो, सच पुछो त उहो हैरत में विझंदड़ आहे। ऐं सुहिणे जा जेके बैत पढ़ी उन में ॾिसो वह तिख वाहुड़ तिख, माना वहकरा एॾा तिखा आहिनि ऐं वाहुड़ में बि तमामु घणी तेज़ी आहे, पर जंहिंखे इश्क जी खिलवत आहे, महबूब जी, महबूब माना मंज़िल माना मक़सदु, जंहिंखे उनजो ख़्यालु आहे न उन जे लाइ वाहुड़ विख बराबरि बि न आहे। वाहुड़ उहो जेको हेॾो दरियाव आहे उहो उन जे लाइ हिकिड़ी विख ॿिरांग जीअं भरबी आहे, माना ॿिरांग जे बराबरि बि कोन्हे को। तालिब साईं असांखे इहो सम्झायो आहे, हिमत करणी आहे। हीअ जेको तव्हां समाज अंदरि जबर ऐं जेको इस्तिसाल ॾिसो पिया, इहो जॾहिं बि असीं जाॻियासीं ऐं जॾहिं असीं सुहिणी बणिजी वियासीं न त असांजे लाइ सचमुच हिकिड़े विख जे बराबरि हक़ मौजूदु, जीअं लतीफ़, जीअं सिंध, जीअं आलम इंसानियत।